न्यूज़ 36 के खबर के होइस असर। बिल्हा के बीमार के खबर दिखाए के बाद सामाजिक संस्था मन इलाज बर आइन आघू। रामकुमार के चेहरा म इलाज के बाद आइस मुस्कान। न्यूज़ 36 ला करिस शुक्रिया। बलरामपुर के सामरी थाना क्षेत्र के ग्राम पंचायत सरईडीह अउ सरहदी क्षेत्र कुकुद माइंस से तीन लोगन के अपहरण करे के बाद नक्सली मन 12 दिन बाद करिन रिहा। परिजन मन लिहिन राहत के सांस। राजधानी म सामने आए हे तीन तलाक के मामला। राजा तालाब म रहइया महिला ह सिविल लाइन थाना म कराइस शिकायत दर्ज। शिकायत के आधार म पुलिस ह आरोपी जहीर हुसैन ला करिस गिरफ्तार। कोर्ट ह आरोपी ला न्यायिक रिमांड म भेज दिस जेल। त्रिपुरा के राज्यपाल रमेश बैस कबीरधाम जिला के ग्राम रणवीरपुर के शादी म शामिल होय बर पहुंचिस। राज्यपाल दूल्हा दुल्हन मन ला आशीर्वाद प्रदान करिस अउ स्थानीय नेता जनप्रतिनिधि मन से करिस मुलाकात। मोहरेंगा स्थित नेचर सफारी ला अस्तित्व म आए अभी कुछ दिन होए के बावजूद उहां जुटना शुरू हो गए हे पर्यटक मन के भीड़। वन अफसर मोहरेंगा ला आघू अउ विकसित करे के कहत हे बात। मोहरेंगा नेचर सफारी के सैर करे वाला मन म ज्यादातर रायपुर, बलौदाबाजार के संग पड़ोसी जिला मन के प्रकृति प्रेमी हे शामिल। छत्तीसगढ़ कांग्रेस के प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव अपन 3 दिवसीय छत्तीसगढ़ दौरा म आज प्रदेश पहुंचही। संगठनात्मक बैठक म लेही भाग। 2.5-2.5 साल के फार्मूला ल लेके पूछे गए सवाल के जवाब म कहिस, मोला नइ हे एकर कुछु जानकारी। मोर काम संगठन ल देखना हे। प्रभारी चंदन यादव 14 दिसंबर के सुकमा के दौरा म रही। थाना म ऑनलाइन केस दर्ज करे बर टाइप करे के झंझट हो जाही खत्म। अब फरियादी अपन आवाज म जो भी बोलही, ओह कंप्यूटर म टाइप हो जाही अउ ओ रिपोर्ट के आधार म दर्ज होही case. Crime and Criminal Tracking Network system ले थाना म लगाए जाही वॉइस टू टेक्स्ट डिवाइस। विधानसभा सत्र ल लेके बीजेपी विधायक दल के बैठक। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक विधानसभा सत्र के रणनीति म विधायक मन से करही संवाद। विधानसभा के शीतकालीन सत्र 21 से 30 दिसंबर तक चलही। विधायक दल के बैठक म सरकार ल सदन म घेरे के रणनीति ऊपर होही चर्चा।